काबर ए तिहार ला मानथे, एखर सब्बो जानकारी आप मन ला हमर यूट्यूब चैनल के वीडियो के माध्यम से देखे बर मिल जही। संगवारी हो, हमन ननपन के देखत आत हवन कि गाँव म सावन के लगते साठ सवनाही तिहार माने जाथे। अउ ओ तिहार ह अक्सर इतवार के पड़थे, ओखर सेती हमर गंवई भाषा म इतवारी तिहार भी बोले जाथे संगवारी हो। ए दिन बहुत महत्वपूर्ण रहिथे हमर गाँव वाले मन बर। अउ ए दिन मतलब एक दिन के पहिली रात को सब गाँव वाला मन ला 10 बजे के बाद गाँव से निकलना मना रहिथे, काबर कि बइगा अउ गाँव के सियान मन ह गाँव ला बनाथे संगवारी हो। मतलब कहे जाए ते बिना हुम जग दे बिना एहे नहीं करे। कचरा, गोबर कचरा नहीं फेंके। हाँ, कचरा भी नहीं फेंके संगवारी हो। सुबह से मंदिर वंदिर में हुम वुम देथे बइगा ह। अउ ओ दिन रात को सियान मन के साथ पूजा वूजा करथे। अउ गाँव के मेड़ो, जे खेत के अइसने मेड़ रहिथे ना, तेन मन मा पूजा करथे। लास्ट मतलब गाँव के सीमा रहिथे ओहा, तेमे मतलब हमर गाँव में कुछ भी दुर्घटना अनहोनी मत हो, गाँव के रक्षा करे, ऐसे करके पूजा उजा करथे संगवारी हो। हमू मन ल सियान से पता चलिस, ज्यादा कुछ तो हमू मन नइ जानन। त इसने पूजा उजा करथे, ओहाँ करिया कुकरी उकरी ढिलथे ओ मेरा, अउ हुम जग वग देथे, अउ पूरा गाँव में चावल वावल बार के सब मंत्र से अभिमंत्रित करके ना, ओमन ल पूरा गांव भर में छींटथे, ताकि गांव में कोई भी विपदा, बुरे शक्ति, अउ वो सब टोनही वोनही बोलथे, वइसने मन के आतंक मत रहे गांव म करके। अउ हर इतवार के संगवारी हो मंदिर देवाला मन म हुम जग देथे, तेखर बाद गांव में सब गाय भैंस रखे रहिथे, तेमन गोबर कचरा ला फेंकथे। अउ जेन ह पहिली फेंक देथे, तेन ला डांड़ वाड़ भी लेथे शायद। अउ ओ दिन सवनाही तिहार पहिली मानथे संगवारी हो, तेन दिन माई लोगिन मन सुबे से उठ के गाय के गोबर से घर के बाहरी दीवाल में घेरा बनाथे अउ संगे संग ओमा आदमी के बिच्छू, बेंदरा सब अइसने आकृति बनाथे संगवारी हो, ताकि कोई भी बीमारी हे अउ बुरा शक्ति हे, तेमन घर के अंदर मत आ सके करके। अउ हमर अइसने नया नया वीडियो देखे बर हमर चैनल ला लाइक, शेयर, सब्सक्राइब करहू संगवारी हो। अउ थोड़ा बहुत अइसने हमर मामा से अउ गांव के सियान मन से पूछथन संगवारी हो, ज्यादा कुछ तो हमू मन नइ जानन। अउ थोड़ा बहुत जानथन भी, काबर कि गंवई गांव के हरन हमन ह। त वीडियो बना। नया नया वीडियो देखे बर आप मन के मया दुलार दिहू संगवारी हो। जय जोहार।